जय जोहार संगवारी हो, आज हमन बात करबो दंगा के बारे में। दंगा काला कहिथे अउ दंगा करे के का सजा हे। संगवारी हो, मैं दीपक कुमार पुरी अपन यूट्यूब चैनल में आप सब मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, वीडियो ला पूरा देखे ले पहले मोर चैनल ला सब्सक्राइब कर देवा, काबर कि मोर जतका नवा वीडियो आही सबले पहले आप मन ला मिलही। संगवारी हो, दंगा ला आईपीसी यानी भारतीय दंड संहिता 1860 के धारा 159 में बताए हवय। धारा 159 के अनुसार दो या दो ले अधिक व्यक्ति कोनो ऐसे जगह म, लोक स्थान म, जहाँ ज्यादा लोग मन के आना जाना हवय, जैसे बस स्टैंड हो गए या सड़क हो गए, जहाँ ज्यादा लोग मन के भीड़ होथे, ऐसे जगह म दो या दो से अधिक व्यक्ति झगड़ा लड़ाई होही, मार पिटाई होही, तो ऐसे झगड़ा लड़ाई ला दंगा कहे जाथे। संगवारी हो, मैं आप मन ला फिर बतावत हूँ, दंगा ला आईपीसी के धारा 159 में बताए हवय, जेमा लिखे हवय, दो या दो ले अधिक व्यक्ति ऐसे कोनो लोक स्थान म शांति ला भंग करे खातिर, अशांति फैलाए खातिर लड़ही, झगड़ही या मार पिटाई होही, तो ओला दंगा कहे जाए। तो संगवारी हो, ये तो हो गए दंगा। और दंगा के दंड ला धारा 160 में बताए हवय, यानी कि आईपीसी की धारा 160 में बताए हवय। संगवारी हो, जेन व्यक्ति ह कोनो लोक स्थान म ऐसे अशांति फैलाही और भीड़ भाड़ म जहाँ ज्यादा लोग मन के आना जाना होए, झगड़ा करही, लड़ाई करही, दो या दो से अधिक व्यक्ति, ऐसे व्यक्ति ला 1 महीना खातिर जेल जाए के सजा हवय और 100 रुपए जुर्माना से भी दंड दिए जाही। संगवारी हो, झन भुलाहू आईपीसी की धारा 159 ला, जेमा बताए हवय दंगा के परिभाषा ला, अउ धारा 160 में बताए हवय दंगा के दंड ला, जेमा लिखे हवय दंगा करे के दंड 1 महीना खातिर जेल अउ 100 रुपए के जुर्माना।